सुणै है? हाँ। इन छोरे का फोन भी ना मिलता, यो जा कड़े रहा है? घूमण जा रहा है, और कड़े जावै था। घूमण कित जा रहा है, काम जरूरी कोन्या? और मेडिकल में इसकी छुट्टी लागण लाग रही, उड़ै इसकी तनख्वाह का हर्ज बणन लाग रहा, फोन इसका मिलता कोन्या। मन्नै न्यू बेरा ना कित सै, कित ना सै, बता देगी एक बै? बता तो दी, घूमण जा रहा है, और काम तो सारी उम्र करणा है, आ जाएगा। तू मन्नै साची बात बता दे, तन्नै बेरा हो अर तू मन्नै बता, मैं उसके धोरै जा के आऊँ, क्योंकि वो छोरा सै नरेंद्र, भाज लूज कर उसने वो कागज तैयार करा राखे हैं। देख, राजी होगी ना, मन्नै बेरा है। देख, तेरे मतलब की बात आंते राजी हो जाए, लेकिन भागवान, साइन तो उस छोरे के चाहिए, तेरे थोड़ी चाहिए सै, मेरे थोड़ी चाहिए सै। तो फिर कोई बात नहीं, आ जाएगा वो तो, कर देगा साइन, के बात होगी? पहला तो थारा तगाजा ना डटै था, तेरा भी अर उस छोरे का भी। इब ना तेरा बेरा पट्टता, ना उसका भेद लाग रहा, वो कित जा रहा है, कित ना जा रहा है। तो इसी के तावळ सै फिर, इतने तो आ ए जागा। क्यूकर आ जागा? इतने इतने दिन ती घर तै बाहर रहा करै के, उसनै न्यू बेरा है कितना ताता अर कितना तंत का मामला चाल रहा है, कोड्डा हो वो उसकी जरूरत पड़ सकै है। इसा लापरवाह क्यूकर हो गया वो? अर तन्नै छोड़ क्यूकर दिया, ढील क्यूकर दे दी उसतै इसे टाइम पे? के ढील दे दी? इब काम में दिमाग खराब होया रह था 24 घंटे। न्यू बोल्या, माँ घूम आऊँ 5-10 दिन, माँ घूम आ भाई। थारा ए दिमाग सै माँ बेटा का, और तो कोई दिमाग ले ना रहा। मैं बावली बूच सूं, न्यून तै न्यून धक्के खांदा हांडूं, न्यून तै न्यून रिश्ते देखता हांडूं। मखा तड़के नै आड़े तै टूटा कित और जोड़ना भी है। मैं जूती तुड़ाण लाग रहा, न्यून तै न्यून, न्यून तै न्यून चार माणसां तै फेटण लाग रहा रोज। पर थारे कोई से कभी माँ बेटे का कान के ऊपर जूं नहीं रेंग रही है। मैं जाणूं तमनै अच्छी तरियां। अगाऊ तै अगाऊ चाहिए तमनै, बस धरया दिख जा, कोशिश नहीं करनी। तो इसमें कोशिश आली कौन सी बात सै? सारे थोड़ी हांड्या करैं, थम ही रहे, फिर हमनै के चिंता सै? ये बात कह कह के अपने सिर के ऊपर तै जिम्मेदारियां ना टाली जाया कर, तेरा भी कोई ना कोई फर्ज बनता होगा। तो मैं तो मेरे लिए काम करने लाग रही हूँ, और न्यू बताओ, थारे लिए काम जब मैं ही करण लाग जाऊंगी, तो फिर थमनै कौन पूछेगा? भागवान, डट जा, म्हारे लिए काम मैं ए कर लूंगा, तू अपने अपने काम संभाल लिया करे। ठीक सै, ये लिपा पोती करण तै न्यारा तन्नै और कोई काम नहीं आंता है, उस छोरे के मात बणन तै न्यारा तीसरा कोई काम नहीं आंता सै। ए भगवान, मैं तो कदे किम्मे ना लगांदी। और रही बात छोरे की, किते ना हिमात लेती मैं तो। हिमात लेण लाग रही है, बोले 5-10 दिन चला जाएगा, 5 दिन, 12 दिन हो गए उसने, उसका फोन भी ना मिलता, इतनी लापरवाही होया करे के? तू भी कम तै कम थोड़ी बहुत तो चिंता कर लिया कर। छोरा कित जा रहा है, तन्नै 12 दिन हो गए, एक बार भी मेरे तै बूझी, अक छोरा नहीं आ लिया सै, फोन मिला ले। असल में जरूरत के है? और जिसनै खड़ी ना दिखे ना, उसनै पड़ी कोन्या दिख्या करे सै। तन्नै के चिंता सै? ना, मन्नै क्यां तै चिंता, मन्नै के जाम राख्या? वो तो ऊपर तै पड़्या था, ओड़ जोड़ न्यू ए हो गया बस। देख, मेरी गेल्या है ना, तू ये एड़े तेड़े मत लिया कर। जब मैं तेरी गेल्या बात करण लाग रहा हूँ, एक बात समझाण लाग रहा हूँ सुथरी तरियां, तू उस बात नै मानण की बजाय वो बात नै मेरे ऊपर उल्टी लेके क्यां तै पड़्या करे? या ए बात सिखा राखी है के तेरे घरक्यां नै? तेरे ती 70 बार समझा ली। माणस का जब दिमाग कित और हो ना, तो उसकी बात नै सुण लिया रे ठंडे दिमाग तै, बहाने नहीं बनाया करते सैं, समझ गई? अच्छा, मैं तो समझ रही हूँ, और ना बहाने बनाती। और दूसरी बात, म्हारे घरक्यां नै बीच में ना ल्याया कर, कई बार कह लिया मैंने। क्यों, तेरे घर के इसे के लाग रहे हैं, खुदा लाग रहे हैं तेरे घर के? सै के तेरे घरक्यां में, सिखा रखा तेरे ती को लक्षण है, कुछ भी तो कोन्या आंता तन्नै। मन्नै तो किम्मे कोनी आता, तेरा ढूंढ बसा दिया फिर। ढूंढ के बसा दिया, मैं बसा रहा हूँ, जो तेरे वर्गा मैं भी खरपाड़ा होता, और तै इब ती तो बारह बाट हो ले है, पर लेकिन कोई बात ना, मन्नै समझणा है, तन्नै समझणा कोन्या आंता सै। तू तो बस ले हर धार पर धर दे सब कहै नै, मेरी ए चालनी चाहिए, मेरी ए होनी चाहिए, जाई भीतर, मेरे कान्या लखावै के है? लड़ने आया था के बस? लड़ना आया था, तेरी गेल्या तो लड़ के ही फायदा कोन्या, बेरा है मानना तो सै कोन्या, लखाण लाग जाए जणु धुंध में गधा लखाया करे, क्यूकरे भी तो ना मान के दे। दो घूंट चा की लाइए। नरेंद्र। राम राम मौसी। राम राम। तू कौन बर आ गया रे? मन्नै तो 15-20 मिनट हो गया है। फिर बोल्या कोनी? के बोलूं मौसी, बोलण जोगे के तमने छोड़े हैं। अर वो एक मां से बोल भी पड़ता, मैं टुटकी पड़ती। मैं तो अपने मौसा की बाट देखूं था, बैठा था आराम तै, मन्नै क्यों किसे तै बोलना है अर क्यों किसे तै बात करनी है। मौसा आओगा, मौसा तै बात करूंगा अर चल्या जाऊंगा अपने घर नै। तो कोई बात कोनी भाई, तेरे मौसा तो के बेरा सांझ ताईं आवा, किमे बात सै वा मन्नै बता दे। कोई बात कोनी मौसी, सांझ ती आ जाएगा, सांझ तक वेट कर सकूं मैं, पर आपके आगे कोई बात ना बताऊं। तेरे मौसा नै बतागा, वे बात के मेरे धोरै कोनी आंगी, सै तो घर की ए बात है। तो कोई बात कोनी, आप तो उल्टी लेके पड़ोगे उन बातां नै। मन्नै तो आयुष तै मिलना है, आप बता दो कड़ै है वो। ना तो हॉस्पिटल में मिल्या मन्नै, ना मेरा फोन ठाई जवाब देंदा। और मैं तो उससे खातर आया था आड़ै घर नै भी, क्योंकि मन्नै तो अपने कागज सै सारा तैयार करवा रख्या है। अर एक बार आखिरी बार आयुष तै बात करनी थी मन्नै, के चाहवै, के ना चाहवै है, एक बार उसका मन की भी तो पूछूं। वो तो आड़ै सै कोनी, के बेरा कित जा रहा, हमने भी ना बेरा। फिर रही कागजां आली बात, ले मन्नै दे दे, साइन करवाणे हैं, मैं करवा दूंगी। नू थोड़ी है मौसी, अक साइन करवा दिए, जमा करा दिए। हाजिर होणा पड़ेगा दोनों, साइन करेंगे उस टाइम पे, और दो दो गवाह भी चाहिएंगे, कोर्ट में चालना पड़ेगा। तो फिर के बात होगी, बुला दूंगी मैं छोरे ने, चल्या जाएगा कोर्ट में भी। जब बुला दोगे तो आपने बेरा ए सै कड़ै, आप बता क्यों दो ने, मिल लूंगा मैं एक बार। के करेगा मिलके? अर ना मैं मेरे छोरे तै मिलण दूं किसे ने, ठीक सै? जब काम पड़ेगा ना तो अपने आप आ जाएगा वो। नू ही क्यों कह दो मौसी, मन्ने किते न किते भेज रख्या, रिश्तेदारी में भेज रख्या, किते टूर पर भेज रख्या हो, और किते भेज रख्या हो। सौ काम होया करे हैं, अर आदमी बता के ना जाया करे सारे काम, अक मैं ओड़े जाऊं सूं। कोई बात कोनी मौसी, वा थारी सोच है, पर इतना जरूर कहूँगा, इब्बे तो कुछ बिगड़्या कोनी है। अगर दिमाग शांति तै सोचोगे तो बेरा सही हो ज्या। एक बार फेर सोच ल्यो, यो जो फैसला होण लाग रह्या है, सरासर गलत होण लाग रह्या है, इतना जरूर मन्ने बेरा है। और इब आगे आपका दिमाग और आपकी सोच, जो करणा हो। जो होण लाग रह्या है ना, ठीक ए होण लाग रह्या है। अर या ही मेरी सोच है, अर यो ही दिमाग सै मेरा। पर मौसी, या सोच तो आपकी गलत है ना। बड़े स्याणे समझदार माणस हो के बाळकां की ढाळ जिद्दी लगाए बैठे हो आप तो। जिद्दी तो भाई थमने ही ला राखी सै, किस्सा खत्म करो। अर देखी जा तेरे मौसे की बाट, सांझ ताईं आओ चाहे, मैं तो जाके मेरा काम करूँ। कोई बात कोनी मौसी, कर ल्यो आप अपना काम, मैं तो कुछ कहूँ कोनी। हेलो। अरे, ओ ढिल्ला। हाँ चाचा। कित गया था? कित के, अपना काम जाके आया हूँ। बता, के था? देख, किस तरह मुँह सुजा रहा है, ढंग तै बात भी नहीं करनी आती तने। करण लाग रहा रे। काम के करण गया था तू? कागज पे साइन करण गया था। कागज पे साइन करवाने गया था, कड़ै? मौसी होर कै। अच्छा। चलो ले, ठीक सै, तो बढ़िया काम सै। बता, के चाहिए था? ठीक है था, मैं तो न्यू पूछूं था, मैं ताला लाग रहा है, कित जा रहा छोरा? मन्ने के चिंता कोनी भाई तेरी? रहने दे, जे इतनी चिंता हो ना, तो सारे काम ठीक ए हो जाए। तो या मजबूरी आणना पड़े मेरे ऊपर, अक यो कदम ठाणा पड़े मन्ने, अर मेरी भाण उड़े तै लेके मन्ने अपने घर ना बिठाणी पड़े, उसके ऊपर दूजबर का कलंक लग गया। चिंता करे ना, तो ये सारे काम नहीं होने थे, ठीक है? अर तू के सोचा है, वो मनीषा ने ब्याह देगा उड़े? जब तेरे में हिम्मत है, तो मनीषा ने ब्याह के दिखा दिए, मैं ना होने दूँ मनीषा का ब्याह उड़े। अरे तू तो बावली बूच बात सोचे है। क्यों? बावला मैं कोनी, बावला तू हो रहा है। वो जो तने दिखे ना जिसे, पीछे पीछे आंधा हो रहा उनके, कुछ भी कोनी ना। मैं उनको घणे खत्म आदमी है, क्यों मेरी बेबे की जिंदगी बर्बाद करने लग रहा है तू? तन्ने इतनी चिंता करने की जरूरत ना है, ये उसका बाप बैठा है चिंता करने खातर। बाप तो बेटी की चिंता जिद करेगा ना, बाप ना खुद की हो, तने अपना खुद की चिंता कोनी ने। और मैं न्यू कहूँ ना, नरक में वो धक्का मारा छोरी के। समझ जा चाचा, मेरी बात सुन, तेरी नजरा में तो हम खारे हाँ, लेकिन म्हारा खातर तम खारे कोनी। वाह बेटे वाह, बहुत बढ़िया सोच सै तेरी तो। गाम राम तो नुए पागल समझा करता तने, अर हम भी नुए पागल समझा करते। और? हमने के बेरा भई म्हारा भतीजा इतना समझदार लिकड़ा है, तड़के फार्म भरवा दी तेरे सरपंची की। रहण दे, मन्ने कोई इलेक्शन लड़ना ना, मैं अपना घर का सरपंच ठीक सूं। सरपंच इलेक्शन तो तू लड़ ले, ठीक सै? थाम ए बनोगे मामा भाणजा सरपंच और मेंबर। वो भी इसी बात करे है और तू भी इसी बात करे है। किसी ने सच्ची कही थी, बोला माँ मामे आ गए, बोला फिर भाई तो मेरे न सै, तो भाणजा तू उसे का न सै। खामखा मुँह लागूंगा तेरे। फिर क्या खातर आया था अड़े? जरूरी था ना माथा मारना। भाई। जाया है के तू ओड़े? हाँ। मिल आया नहीं मैं? ना, मौसी मिली थी, ना तो मौसा मिला, ना बटेऊ मिले। फिर के बात कही उन्होंने? कुछ कोनी कही ने, छोरा भेज रख्या है किते न किते, ना मिलन देते। मन्ने तो कही थी एक बार आखिरी बार मिलवा दो, एक बार उसकी मन की पूछ लेंगे। साफ नाटगी मौसी, आज जिसी मौसी सै, उसा तने बेरा है, तू जाके ना आई है, तने के बेरा कोनी? आई थी भाई, मैं तो जाके। फिर? तन्ने भी बस जद रिश्ता करा था, बेरा नी क्यों अच्छी तरीके से देखभाल क्यों नहीं करी? बेबे, बाबू की जुबान थी, जिद करना पड़ गया। हाँ, एक बात कहूँगा, देख, मैं ये भूल गया बात बात में। काजल ने तू समझा दिए थोड़ी, ठीक है? ना कोई बे इतनी जिद्दी करनी अच्छी बात कोनी ना। अपना जो फैसला तेरा भाई लेण लाग रहा है, ठीक लेण लाग रहा है। तेरे तै छोटी है, तू बड़ी है, तेरी बात ना टालै कोनी वा, सारी बात मानेगी। कोई बात नहीं भाई, मैं एक बार समझा के देखूंगी उसने, लेकिन उसकी गेला फालतू जिद्दी कोनी लाऊं मैं। समझेगी तो ठीक सै, अर ना समझेगी तो उसकी मर्जी। ठीक सै बेबे, कोशिश तो जरूर करिए एक बार, ठीक सै ना? ए ले, काजल, के होया? कुछ ना। इसने तो मुंह सुजान की आदत सी हो रही है। ठीक सै भाई, मैं कर लूंगी जुकर थम कहण लाग रहे हो, ले लूंगी तलाक। सुन गई कितन सारी बात। देख बेबे, जिद्दी में कुछ कोन धरया ना, यो काम जितना जल्दी हो जाए ना, उतना ही ठीक सै। अरे, एक बात बताऊं, तेरे रिश्ता चलाने ते रिश्ता कोनी चाले। अगर उन्हां तेरी जरूरत होंदी ना, तो वे भी आंदे। बता, खुद एक बार भी फोन आया उनका? कोई बात ना जीजी, जिसे मेरे भाग। पर भाई, एक शर्त है मेरी। दिवा दे तलाक, बिठा ले घर में, मन्ने कोई आंट कोनी, फिर मैं आगे ब्याह कोनी कराऊं। किसी बात करण लाग रही बेबे तू, हैं? क्यों? पहाड़ बरगी जिंदगी है या, एकली कोनी कटे। तेरे सर पे इतनी बोझ होगी के, कि मन्ने धक्के मारण पे लाग रहा है तू? मेरे सर पे बोझ कोनी बेबे। हो ही गई भाई। दुनिया के सर पे बोझ हो जाए है, यो समाज ना जीण दे मन्ने फिर। तेरे भाई ने, पहाड़ बरगी जिंदगी एकली कोनी कटे। अरे इसने या बात भी तो समझाना है रजनी, अक तेरे भाई ने जित्ते जी मार देंगे। क्यों मार देंगे? कौन मार देगा भाई? न्यू थोड़ी होया करे, एक जगह ते बिठा ली तो अगली जगह धक्के मार दिए। कोई बात कोनी बेबे, चिंता ना करन, इब काल इसा घर बार ढूंढूंगा, जड़े मेरी बेबे राणी बन के रहेगी, मौज करेगी। जे इतनी अच्छी किस्मत होती भाई, तो मेरा आड़े ना बस जाता, आड़े की कमी थी? बस वाए बात है, भगवान ने मेरे कर्मा में लिखे दुख राख्या है, तो मन्ने दुख तो भोगना ही पड़ेगा। ऐसी बात ना है काजल, अपने आप ने समझाने की कोशिश कर। हर एक पॉइंट नेगेटिव में ना उठावे, अपने आप ने गलत साबित ना करे। के बेरा भगवान ने तेरे लिए इसते भी अच्छा सोच राख्या हो। अरे बेबे, किसी ने न्यू कही है, जिंदगी में जो कुछ भी हो ना, अच्छे के लिए होया करे, ना कि बुरे के लिए। मन माना अपनी तेरी जिंदगी आगे मौज में कटदी हो, उस खातर तन्ने थोड़े दुख झेल लिए, तो के बात होगी? ठीक है जीजी, इब तो खुश हो ना थम? बेबे। हम तो तेरी खुशी में खुश है बेबे, तू जिकर कहेगी हम उस तरह कर लांगे। मेरी खुशी की तो होई नहीं जीजी कदे। क्यों ना होई बेबे? किस चीज में कमी राखी मन्ने? हर टाइम मन्ने तेरी खुशी चाही है, अपनी खुशी दबाई है। तो तेरी ना कहती ना भाई मैं, ऊपर आले ने नहीं देखी मेरी खुशी, उसने नहीं चाह्या मेरा घर बसे, मैं राजी रहूं। बेबे, ऊपर आले के आगे किसे की ना चालन है, ना तेरी, ना मेरी, ना समाज की। काजल, तू टेंशन ना ले, जिंदगी बहुत खूबसूरत है। इस गम ते बाहर निकल के देख तो सही। जिंदगी देखने का कदे मौका मिला ही कोन्या। बचपन ते नू सोचती आई थी, बाबू ने इसे घर बार में ब्याह राखी हूँ, नू करूंगी, नू करूंगी, मन चाह थे, सारे डूब गए। बेबे, जे आज माँ बाप होंदे ना, तो सब किमें हो जाए रे। ये माँ बाप का हाथ तो कोनी अपने सर पे। अब मैं एकला के के करूँ? अपने आप ने संभालूँ, अपने घर बार ने संभालूँ, तन्ने देखूँ, तेरी देखभाल करूँ, के करूँ, के ना करूँ? चौधरी साहब अर चौधरण, भाई देखो, बालक आए थे, मन्ने पाछे बेरा पाट्या, अर वो लुकमा आगे, मन्ने बेरा कोन था। भाई वो कुछ भी कह के गए हैं ना, भाई अच्छी कही सै, कोई ना भूंडी कही है, मन्ने कोनी बेरा। बाकी मैं उनकी तरफ ते है ना, आपके धोरै माफी मांगूं। देखो। कोई बात ना जी, माफी मांगण का जड़े ती सवाल सै, बालक सै वे, जितनी बुद्धि है उतना ही माणस बोल्या करे। इब हम समझदार सां, हमने दुनिया देखी है, तजर्बा बोले है, हम हली में खींच गए, म्हारा के बिगड़ गया? बात उड़े दबगी। न्यू है जी, ठीक सै, आपका बड़प्पन है वो तो है, नहीं तो भाई गेल गेल आवर दो मारर भी, आज का टाइम आजकल कौन सुने सही सी? कोई किसे की ना सुनता जी। आजकल के गाभरू बालक इसे हो रहे हैं, इनके गुद्दी पाछे मत हो है, ये अपनी चला कर राजी है, दूसरे की सुनकर राजी नहीं। ना, मन्ने खूब कही है, बेरा पाट्या जी भी घर ना जाके भी खूब कही हूँ तै। और सुनो, वो आया तो था मैं उस काम है, वो अपना कागज कार्रवाई वाला था ना, सारा काम हो गया जी। हैं? चलो, साइन सही हो गया। भी हो गए, बस इब तो अपन फाइल लगानी है अर यो दो चार दिन का काम सै, इब यो आज शुक्रवार हो गया, दो बीच में छुट्टी सै शनिवार एतवार की। भाई जिब भी सोमवार नै मंगलवार नै प्रोग्राम बणै, मैं जिब यो काम करवाऊंगा ना, जिब्बे घर नै जाऊंगा, इतणै कोन जाऊं। ठीक सै जी। हाँ। हम भी न्यू चाहवां हाँ, जितना बखत है, जितना तगाजे तै काम निमटै। मेरे भी दिमाग में कई ढाल के काम धरे हैं, मैं न्यू सोचूं पहले आड़े तै निमट के फिर पाछै उननै छेड़ूं। अर वो मैं न्यू कहूँ था, अपणे बटेऊ तै ही बात कर लियो, आयुष तै। वो नरेंद्र नै कई बार फोन मिला लिया, लेकिन बेरा ना के बात सै, फोन मिलै सै कि ना मिलदा, ठांदा ही कोनी। तो उसतै के बात करणी है, जो बात सै वा तो होए ली इब। देखो जी, उसतै भी तो बात करणी जरूरी है। आखिरकार म्हारी जिम्मेवारी कोनी बणदी, भाई उसतै बात करां कि ना करां। कितने दिन हो गए, बात का तो थमनै भी बेरा सै अर हमनै भी। अर इब टूटम तोड़ होण लाग रही है, तो फिर बात भी के करणी सै? फिर भी जी कोर्ट में जाणा है भाई, पहले हम एक बार बैठ के बात कर ल्यां, भाई उसनै ये बयान देणे, ये कोन देणे, उसका तो फर्क होए है, हैं? अक मेरा मिलणा कोई जरूरी कोनी उसतै। ना, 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 ठीक कहो हो भागवान, ठीक कह है। सारे इकट्ठा होकर एक बार बोल बतला करना जरूरी है। उड़ै जांते हमनै सीधा फिर काम करना है। उड़ै वकीलां धोरै अर मजिस्ट्रेटां धोरै इतना टाइम नहीं होता। अक उड़ै पहले हमारी मीटिंग करवावेंगे अर पाछै न्यू बूझेंगे, भाई, तमनै के कहना है अर के सुनना है। उड़ै तो जांते सीधे साइन अर काम खत्म। चौधरी साहब, जै एक आदमी भी टाइम पर नहीं पाया ना, न्यू मारै हैं फाइल फेंक के, के बेरा है जनानियां नै। जाणूं हूँ ना मैं तो, कोई बात ना, भागवान ठीक कह रहे हैं ये। तो है जी, मेरा तो देखो थारे तै बताण का था अर थारी सुणन का था, यो अपणा फाइनल फैसला तो सै ए। अर आगे से यो अपणा कति फैसला हो जा सै, भाई थम थारे छोरे नै कित्ते भी ब्याहो, अर भाई हम म्हारी छोरी नै कित्ते ब्याहवां, हैं? इनका भाग में यो लिख राख्या था जी, ठीक है। अर नहीं तो हमनै कौन सा बालक भूंडे लागे हैं, पर न्यू सोच्या करें हैं भाई, बालक माणस घर के जितने भी सैं, जींदते जागते रहो, रोला नहीं होणा चाहिए। ना तो मैं कौन सा राजी था, पर इन बालकां कान्या देख के हमने यो भी कदम ठा लिया। हाँ, तो चलो ठीक सै भाई। तो सारे बाजे बजाए थे, लेकिन ना ये संजोग तो भाई ठीक सै, जो रीति लिख राखी है, वा निभाणी पड़ेगी। हाँ, ना। कोई बात ना, बस ये बता दियो, जिस दिन कोर्ट में जाणा होगा, मैं छोरे नै बुला ल्यूंगी फोन करके नै, आ जाएगा। आप इतने बैठो, गर्मी घणी हो रही है, मैं जाके एक ठंडा लिया आऊँ सूं। ठीक सै ना, फिर मैं पौली में बैठ जाऊँ। पौली में के, यो बता घरे ना है, मैं एक बार ठंडा लिया आऊँ हूँ, बैठो इतने। लो सर जी। कड़ै गया? भाई। मन्नै एक बात करनी थी तेरे तै। बोल, के बात करनी, बता। देख, ऊँ तो तन्नै मेरी सारी बात मानी है। हाँ। जो मन्नै कही है, वो ही करा है। एक बात और मान ले। बता बेबे, या बात भी मानूंगा तेरी, और सारी मानी है तो। मन्नै तलाक तै पहला एक बार उनतै मिलना है। क्या खातर बेबे, क्यों मिलना है? जब तेरे ती समझाई थी उस दिन बैठ के, अर तन्नै सारी बात मानी थी, तू वा जिद्दी फेर ठा के ल्यावै है। जिद्दी कोन्या। तो? मैं तलाक तै ना नाटण लाग रही, बस मन्नै एक बार मिलना है उसतै। के बेरा भाई उसतै दबाव दिया जा रहा हो, या वो ना चाहता हो तलाक लेणा, घर के दिवा रहे हों, कुछ भी हो सकै है। एक बात बता बेबे, जब उसका मन में थोड़ा भी तेरे प्रति कुछ होंदा, तो तन्नै न्यू दुखी राख के, ये ताने दे के, तन्नै घर तै काढ के, अपने घर क्यां तै लड़ तेरे खातर, जब उसको खुद के मन में कोनी कुछ भी, तो वो क्यों मिलना चाहवैगा? अर रही, मैं उस दिन भी जाके आया था, 70 जिद्दी बांधी थी मन्नै भी तेरी ढाल, आके एक बार मिलवा दे, साफ साफ नाट गया। इब बता, मैं क्यूकर ल्याऊँ? ना मेरा फोन ठांदा वो, जब तेरा फोन ठांदा हो तो तू फोन करके देख ले, मिला लिए, मैं तो देख नाटूं कोनी नै। भाई, मेरा तो उसने नंबर ही ब्लॉक कर राख्या है, मेरा तो फोन ही ना मिलता। देख ले, उसने नंबर ब्लॉक कर राख्या नै, फिर भी तू न्यू ए बावली हो रही सै। वो कोन चाहता अक तू उसकी जिंदगी में आवै। के बेरा उसका दिमाग बदल ए जा भाई, वो समझ ए जा मेरी। ना बदले बेबे। नरेंद्र। हाँ मामा, आ गया के तू भी? आ गया। मैं कहूँ तेरा भी तीसरे दिन का काम हो गया सै, हैं? म्हारा फैसला हम लेणिये। रुक जा, पहले सुण्या भी करें, देख्या कोनी चौधरी फैसला लेणिया। बात हो ली सारी, सारे कागज पूरे हो लिए हैं। वो तो मन्नै ही कराए कागज तो पूरे। पूरे करा दिए ना। हाँ। मैं अगले तै बताया जाके ना, सोमवार नै जाणा है, अर यो अपणे तलाक आला काम करवा करू के ना, अर अपणे निपटारा हो भाई इस काम। पर उसतै पहला मन्नै मिलना है भाई। रुक तो बेबे, सारी बात करूंगा मैं, चिंता ना करे तू। सोमवार का टाइम दिया है मामा? सोमवार का भी के, मेरे भामें जी तड़के ही हो जाए, लेकिन दो छुट्टी आगी ना बीच में। इब बस सोमवार की कंफर्म ना कहूँ उनने। क्यों? क्योंकि एक बार मिलना चाहवै है, अर मैं मिलवाऊंगा मेरी बेबे नै पहला, ठीक है? अर उसतै बात करके, मेरे भी या जिद्दी है कि मैं मिलूं, पर मैं पीछे हट गया था, लेकिन जी मेरी बेबे की भी इच्छा है कि लास्ट बार, आखिरी बार एक बार मिल के बात करणा चाहवै है। इस बात नै समझ मामा तू। मेरी बात सुण भाणजे, बणदे काम में नाक नहीं मारया करें, एक बार यो काम हो जाण दे। ना मामा, मैं इस बात तै सहमत कोनी। मन्नै जब उससे मिलना है एक बार, के मेरी आखिरी इच्छा भी पूरी नहीं हो सकती या? बेटा, सारे काम हो जाएंगे, ठीक सै। जिब सोमवार नै सारे मिलण लाग रहे, सारे उड़ै ए पावेंगे, वो भी उड़ै ए पावैगा, उड़ै मिल लिए, उड़ै बात कर लिए। भाई, मन्नै तेरे तै बता दी ना जो मन्नै करना है। हाँ। ठीक है तो। कोई बात कोनी, मैं मनाऊंगा। देख मामा, कोई बात कोनी। क्यों जिद्दी बांधण लाग रहे हो? दो ही दिन की तो बात सै। फेर दो दिन थोड़े हो सैं। अरे एक मिनट में के बेरा मन बदल जा तो रे। मन बदल जाई, मन बदलेगा। साल लिकड़ गया, इब लग मन कोनी बदल्या इनका। मामा, बेरा नहीं पाट्या करे ना, किस टाइम के घड़ी, होम घड़ी चाल रही और वा कह्या करे फोन घड़ी। फालतू बात ना करे, यो फैसला सबने मिलके लिया सै, हैं? किते तो वकील करे हैं, किते कागज तैयार करे हैं। अरे इब नू कह सक बोला मन बदल जाते, इब लिकड़ जा रहे थे। अरे जूते घिस गए हांड हांड के कोर्टां में। कोई बात कोनी मामा, एक के जोड़ी घिसी होगी, उसे पीसे ले लिए एक जोड़ी के, मेरे टोडे ना घिसे ना। ये बालकां आली बात तो दे करनी छोड़, अर सोमवार नै तैयार हो लिए। ठीक। और किते फोन फान करने की जरूरत कोनी, कदे बात बूत करवा दे। मेरी बात सुन मामा। हाँ। सारी बात छोड़, तू होक्के की आग बणा, मैं होक्के में पाणी करूँ, दोनों मामा बण जा पीवां। हाँ, बस ये भी वही काम रह गया, होक्के की आग बणा, बणा ले मामा। तन्नै फेर भी बालणी आवै, आग साइड दिन बाल लेगा। हेलो। ले, आज फोन मिले है, आज दनादन काटण लाग रहा है यो। छोरा चाहवै के है? आड़ै क्यां तै बैठे ताम? उस छोरे धोरै फोन मिलावण लाग रहा हूँ। काल ती बंधा हो था, आज मिले है तो काटण लाग रहा है। फिर के बात होगी? आया पाछै कर लियो जो भी बात करणी है। भागवान, तन्नै वो जड़ै घाल राख्या है, तू उसनै बुलाए क्यों ना लेती है? क्यों बार बार में मेरे लीले नै करवावण लाग रही सै तू? करणा तो तन्नै अपणे मन की है, मैं तो जाणू सूं, पर मेरी भी मान लिया करे कदी बे। तो आ जाएगा। आ जाएगा, तू तो उसनै एक कदम कोर्ट में प्रकट करेगी, क्यां खातर है? बुला ले उसनै, दो चार बात मैं बतला लूंगा, किमे उसकी बूझ लूंगा। दो चार किमे होया करे, शुरू में बतलावण बोलण की बात होया करे, एकदम जा के ओड़ै कोर्टां में किसे नै न्यू बेरा ना कित जाणा है, कित बड़ना है, कित लिकड़ना है, ये बतला लिया करे। बुला ले उसनै, ले फोन ले ले मेरा। वो आ जाएगा। और दूसरी बात, वो अनपढ़ कोनी अक उसती सारी बात बतानी पड़ेगी। वो डॉक्टर न्यू ना बन रहा। मन्नै बेरा है तेरी छत्र छाया तळै कोई अनपढ़ रह सकै के? तन्नै किताब ना पढ़ी, माणस अर दुनियादारी तन्नै खूब पढ़णी आवै सै। बस तो फिर, इतनी समझदार सोचो हो, तो न्यू भी सोच लो, जो कर राख्या भला खातर ही कर राख्या सै। तू जाणै बस इस छोरे का भला, मैं के जाणू सूं, मैं तो बेवकूफ सूं। शुरू में जब मैं इसनै राख्या चाहूँ था, बहू नै, कोई बात ना, रह रहण दे, मैं जब भी बेवकूफ था। इब मैं राजी हो रहा हूँ, कोई बात ना, तन्नै कह दी तो तलाक मैं दिवावण लाग रहा हूँ, इब भी मैं बेवकूफ सूं। तो मन्नै स्याणा कद समझेगी तू? मैं तो हमनै बेवकूफ ना समझती। फिर आ जाएगा आज छोरा, फिर कर लियो बात। आज शनिवार हो गया, तड़कै एतवार सै, परसों तो सोमवार आ गया, सर के ऊपर तारीख आ ली है, कोर्ट में पेश होणा सै, बुला ले उसनै, मेरी बात मान ले। तड़कै तड़कै का दिन और सै न बीच में, आ जाएगा। क्यों इतनी तावळ मचाया करो सो थामी? तेरे तो ये काम सै, बात कदे भी कोन्या मानै, दूसरे माणस नै अपणी जब्बा मनवा ली है। हे भगवान। तड़के नै कोई बात होगी ना, कोई ऊंच नीच होगी, कित्ते भी कोई भी बात अटक गई है अर यो तलाक नहीं होया, मन्नै मत कह दिए, मैं साहब हाथ खड़े कर दूंगा, झंडी दिखा दूंगा, भाई मेरा कोई कसूर नहीं सै, मैं पहले कहूँ था बुला ले टाइम तै। इब के बेरा वो के बोल देगा, के बोलनी है, सारी ढाल की बात बता दूंगा उसनै। जाए तो कहूँ ना, बुला ले। किम्मे कोनी बोलै वो, ठीक सै, जो सही है ना, वे बात बोलेगा। डॉक्टरी आई सै उसनै, उसनै सिर्फ और सिर्फ लोगां की सेहत देखणी आई है, दुनियादारी कोन्या बेरा है उसनै। कोई गलत बात कह दी ना, इतना भी बयान गलत दे दिया, जज एक सेकंड में बातां ना पकड़्या करे, ओड़ै माणसां नै देख के, उनकी आंख्यां नै देख के माणस के भीतरले में झांक जाया करे जज। इतनी मोटी मोटी किताब ना पढ़ राखी उननै। वो भी तो माणस ही होंदे होंगे, हैं? अक भगवान उतर के आ रहे हैं, और भगवान भी होगा ना, वो भी फैसला तो न्याय का करेगा। न्याय का करेगा, तलाक के भी किमे कायदे कानून होया करें सैं। कोई बात ना, फेर आ जाएगा, रात घणी लंबी सै, बतला लिए, सारी समझा दिए उसनै कायदे कानून। अच्छा, एक बात बता, जज नै न्यू कह दी तो तलाक तै पहले थारे ती 6 महीने का टाइम दूं, 6 महीना में देख लो, जै थारी बण जा तो राख लियो और नहीं तो तलाक ले लियो, फेर कित जागी, कड़ै राखेगी उस बहू नै? मैं ना रखूं उसनै, और 6 महीने तो बहुत दूर की बात सै, मैं तो उसनै 6 मिनट भी रख के राजी कोन्या। तो फिर जाए तो मैं कहूँ सूं, वकील तै फेट लेगा एक बै, वकील उन्हें सारी बात बता देगा। के के तो जज बूझ जाया करे, वकीलां के तो रोज के काम सही है, और के के उसनै जवाब देणे हैं, टक दे ही आधे घंटे भीतर बात समझ जाएगी। ज्यादा कहूँ हूँ, बुला ले। ठीक सै ले, या बात है तो मैं बात कर लूँगी। लो थारा फोन। अच्छा, फोन भी तू ले रही थी के? ना, थारे के किमे याद रहवै है? ये बात तो सारी याद रह जा। ना, ना, ना भागवान, मेरे पर, मेरे फोन पे तेरा ही तो हक सै बावली है। ओहो। चल, भीतर चल। बात मनवाणी हो ना, जब न्यू मक्खन लगाया कर। हाँ, चल, एक आधी बात और सै, मैं भी मानिए मेरी, चल। चा बना ले रे। सारी हाण चा ए चा। घर में सब ठीक थे ना? हाँ, उड़े तो सारे ठीक हैं। उरे ही बता, के चाल रहा? उरे का तो तमने बेरा ही है। काजल की तरफ तै लेके इतना दिमाग खराब रहा है, ना तो समझ में आंदा के करे के नहीं। करना के है? तलाक की कार्रवाई करो। थारे सबके दिमाग में तो एक ए चीज घूम रही है, तलाक, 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 तलाक। अरे घर भी बसाणा हो किसे का। घर तो बसाणा होवे, बसाण आले काम तो कोनी करदे। कर रखे है काम। वो आ जाए एक बै बटेऊ, पता चल जा कड़े है, कड़े नहीं। फिर उसके बाद सारी बात क्लियर हो जाएगी। ठीक सै, कद चालैगी घर नै, नू बता। चालण की बात तो ना करो जी, थमने बेरा है, इसी हालत में छोड़ के काजल ने मैं किस तरह जा सकूँ हूँ? इबे 2-4 दिन और डटन दो मन्ने, फिर उसके बाद देख्या जाएगा। तन्नू बेरा के उड़ै घर नै एक एक दिन की मुश्किल हो रही माँ नै। मन्ने बेरा है अर मैं समझ भी सकूँ हूँ, लेकिन थम इतने छो में क्यों बोलण लाग रहे हो? मैं अपने शौक में कोनी पड़ी उरे। थमने बेरा है सारे घर के हालात, के हो रहा के नहीं। हाँ बेरा, जिब्बे तो एक महीना तू उरे छोड़ राखी होगी। तो 2-4 दिन और डट जाओ, भाजी थोड़ी जा रही हूँ किते। तेरे 2-4 दिन के चक्कर में सारा घर की हत्या हो जाएगी उड़ै। किते कोनी हो, थम तो एकले समझने वाले हो, और किसे तै तो मैं किमे कह भी कोनी सकदी। होगा वो नरेंद्र एकला टेंशन ले है कि मेरी बेबे की जिंदगी खराब ना हो जा, सही सलामत उसका घर बस जा। अपना अपना घर की सबने चिंता होया करे, पर तन्ने अपना घर की चिंता कोनी के? चिंता सबने होया करे, ऐसा कोई इंसान कोनी होंदा जिसने अपने परिवार की चिंता ना हो। बस बात इतनी आ जा है कि छोरी हो के दो घर बट जाए, एक तो उसका पीहर अर एक उसका ससुराल। अगर ससुराल की सोचे तो पीहर वाले बुरा मान जा है, अगर पीहर की सोचे तो ससुराल वाले बुरा मान जाए। मरना तो एकली छोरी का हो जा है, वा तो टेंशन में आ जा है, किसकी तो ज्यादा मदद करे अर किसकी नहीं। ठीक सै, समझूं तेरी मैं। एक मैं नरेंद्र तै और मिल लूं मैं। चलो, उधर कड़े जाओ, नून है अंदर। आ जाओ। रिश्तेदार, सारी बात तो आपने बेरा ए है। वा बात सै, बार बार मैं दोहरावां तो वो है ना गोर गोबर करणा कोनी है। इब जै 2-4 दिन में, 5 दिन में अगर साला घल ज्या तो इसी चीज़ की बाट देख रहा हाँ, ना तो फिर वो होना है जो ना होया करे। और काजल तू, मन्ने बेरा था आंधी है, या ये काम करेगी वो। जीजा, काजल है। इतने दिनां में तो भाई आया है, इब मन्ने रोके ना। और कदे कदे करया करूँ मैं मजाक, सारी हाण ना भोंकती हांड्या करूँ। कोई बात कदे की आदत है मन्ने मजाक करने की, तो कदे कदे तो करे सकूँ हूँ। तो इब कुण सा जा था, इब जांदा बटेऊ के पाणी गेरै है, जिब तो सुथरी भी लागै तू। देख, जावेगा जब तो भीजता जावेगा, खामखाई बीमार हो जाएगा, हो जाएगा। अरे इब के है, इब तो घर नहीं रहेगा, तेरी बुरसट बदलवा देंगे, वो भी तन्ने सारी पहननी तो होती ना। कोई बात कोनी रिश्तेदार, हांसी मजाक तो चालदा ही रहा करे ने। तो वो के जिक्र कर रहा था मैं यो? तलाक वाली बात। हाँ। करते भाई। इब वो 2-4 दिन में कह तो सै करण की, पर बात आड़ अड़ रही है। मैं भी गया, अपना मामा भी गया, वो बटेऊ तो ना मिलण दे रहे। भाई, कोई भी आ जाओ, थम तो ये बात ठा के बैठ जाओ हो। और भी घर में राजी खुशी की बात होवे है, जीजा के घर की पूछ लो, ये ठाणी जरूरी है के बात? काजल, इनकै टेंशन हो रही इस बात की, ठीक है? और घर में कोई बड्डा स्याणा हो ना, उसकै टेंशन होए जाया करे। हो तो जावे जीजा, फिर के रोज की रोज इन बातां का गीतां ही गाए जावे इंसान। काजल, अर तू नू भी सोच कि तेरे वजह तै इस घर में एक महीना हो गया पड़ी हूँ मैं। मन्ने भी मेरे घर बार की सोचनी पड़ेगी। तो तू पड़ी थोड़ी है, तेरा घर है, तू रहन लाग रही उरे म्हारी गेला। या गलत बात है बेबे। शादी के बाद तो ना छोरी का घर उसका ससुराल होवे है। पीहर तो बस एक मेहमानगिरी हो जाए और कुछ कोनी। तो इसका मतलब मैं भी एक मेहमान की तरियां ही रह रही हूँ इस घर में। तेरे में और मेरे में बहुत फर्क है। सही कहा जीजी, बहुत ज़्यादा फर्क है। तेरा बटेऊ इतना अच्छा जो है, तेरी इतनी संभाल करे है। अर एक मैं अभागण हूँ मैं, जो मेरे भाई के ऊपर बोझ बन रही हूँ। काजल, या चीज़ तन्ने लाग रही है कि तू अपने भाई के ऊपर बोझ बन रही है। अर रही बात तेरे बटेऊ की, कौन कह देगा उसमें कमी है? वो तो होया ही करे, सास ननदों में लड़ाई, बहुआं में लड़ाई, हर एक ना एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा, तू भड़क ना ले। जिस तरीके का माहौल चाल रहा है ना जीजी, कुछ ठीक नहीं होगा, सब बिगड़ेगा, सब चले जावेंगे और मैं उसे दौर पे खड़ी रह जाऊंगी, जित मेरा साथ देणिया भी कोई नहीं पावे मन्ने। देख, कितनी बार समझाऊं मैं तन्ने, अक कोई आ जाए, इतनी इमोशनल ना होया कर तू, फिर वे बात शुरू कर दे है। इब्बे म्हारे ते समझावै री या मैडम। काजल, टाइम का दौर हो यो, अगर आदमी म्ह आच्छा और बुरा टाइम ना आवे ना, तो उसने फिर बेरा के पटेगा। सही कह जीजा, जबे तो मैं तेरी गेल आके मजाक करूं थी, थम मेरे ब्याह की बात ठा लो जबे। इब वा बात मत कर दिए भाई, एक और गिलास भर ल्याऊं मैं पाणी का। कोनी करूं, ठीक सै। चाह पाणी पी ली, कोनी पी रिश्तेदार? चाह पाणी तो मन्ने पिया दी। हाँ। इब तू न्यू बता दे कि मैं खाणे में के बणाऊं जो थम खाओगे। भाई, बता रिश्तेदार। बाहर तै सब्जी लिया। कौन क्या की ल्याणी, न्यू और बता दे तू मन्ने। क्या की खाओगा जीजा? काजल, जो अच्छी लगे वा बना लो, मैं जीजा तो पकौड़े खा लेगा बस, अभी भी तेरे हाथ के बनाए हुए। मन्ने तो कर दिए पूरे। न्यू कर, मटर पनीर लिया। ठीक सै बेबे, ले आऊंगा मैं तो। ठीक सै, मैं रोटी तार दूंगी भाई, हैं? रिश्तेदार, और सारी बात बैठ के शाम ने और मैं मेरे जीजा के ला बात्ता के पकौड़े से तार दूंगी। कोई ना, तारी जाइए, शाम ने सारी बात करके बैठ के और फिर फैसला लेंगे, ठीक है ना? ठीक सै नरेंद्र। हाँ, लिया भाई तू सब्जी। मामा ने और बुला लूंगा मैं, आ जाएगा आज तड़के, फिर सोमवार है, तड़के जै बात सलाह गलती दिखी तो करांगा समाधान। ठीक सै। ठीक सै, ल्याऊं, हैं? ले, मैं रोटी तारूं इतने। ठीक है, तार लिए। हाँ। बाल ना दे। और ना, ना। जा, मेरे जीजा तै बात करण दे मन्ने। क्यों, मैं ना बैठ सकती उरे? रोटी बना ले जाके ने, ठीक सै? घणी बीच में लिकड़े मतना तोड़े। अच्छा, हाँ। मतलब मेरा खसम सै और उसके आगे तू चौधर चलावेगी? तेरा खसम सै, मेरा जीजा सै। जा इब। सही है भाई। सुन गई वे? जी, बिल्कुल सुन गई। बेटा नरेंद्र, उड़े कोर्ट में ना फेट लेंते, तम आड़े आए, आड़े टाइम लाया तमने, उड़े मिल ना लेवाए सारे। मौसा, कोई बात ही इसी थी, जो आड़े है उसका सै, कोर्ट में जाए पाछे के सै। इसी के बात सै भाई, बता। इसी बात मौसी ने बेरा है, उस दिन भी कह गया था, एक डॉक्टर साहब तै मिलवा दो मन्ने एक बार, उस रिश्तेदार ने बुला दो, बात करनी है हमने जरूरी, और पाछे कोर्ट में चालांगे। तो अगली कहण लाग रही, इसने फोन कर दिया, अगला उड़े डायरेक्ट पहुंचेगा, हम चालांगे इतने, वो भी आ लेगा। चलो, क्यों वार करण लाग रहे हो, के टाइम हो गया? मौसा, चाल पड़ांगे हम ही। कोर्ट में आण ते पहले उसने आड़े घर ने बुला लियो। हाँ। इतने टाइम हो लेगा, 5 बज जाएंगे, वो जो जुट के जानता रहेगा, इतने फिर हम आड़े बैठे रहेंगे, और भी काम सै। कितने टाइम कोनी होवे, मैं न्यू कहूँ मौसा, उरे बुला ले, उरे बुला के बिठा के बात कर ले उसते, के बेरा यहीं कहीं रोला खत्म हो जा। बेटी, तो डट जा, तमने तो एक बात पकड़ राखी है, अब उससे बात करनी है, उससे बात करनी है, उससे तम के बात करोगे? तो मौसा, तमने वो गुलकंदी की तरह क्यों लुको रखा? तमने कड़े लुको रखा सै, बालक सै ना वो, अक हमने ठा के किते लुको दिया, वो उड़े बैठा रहेगा, अपने आप भी आ सके है, वो उन्हें कही है, काम सै उसने एक दो, उन्हें निपटा का होगा। सुन तो। 4 महीना हो गए, काम ऐसा उसने, हैं? हे, ठाली बैठा है वो, डॉक्टर सै आखिर के, कौन से पेशेंट के जाना पड़ जा। हम ठाली बैठे हम ठाली बैठे हैं, हम आवाड़ ताली बजा बजा के भीख मांगण है। हाँ। ठीक सही, बेटी ने समझा ले पहले, इतनी नहीं बोला करते, थोड़ी आवाज निकले। क्यों? बाबू, मेरी तो मान लो कम से कम, बुला दो उनने एक बारी, बात करना चाहवे हम। बेटी, उससे मैंने बात करी सै, वो न्यू कहे, मन्ने एक दो काम सै, मैं उड़े पहुंचूंगा। इब उन कामां ने छोड़ के कोई पेशेंट देखना होगा, इब वो उसने मरता ने छोड़ के आड़े क्यूकर आ जा? हम मरण लाग रहे आड़े, जिंदगी मौत का सवाल होण लाग रहा है। उनने दूसरे पेशेंट की पड़ रही है, उसने अपने घर की ना पड़ रही के? बेटी, तू मन्ने कहण लाग रही है, तू अपने भाई ने नहीं समझा सकती? मेरे भाई समझा रखे है, जब ये तो हम उरे खड़े हैं बाबू। जो समझा तो कोना फिर। के नहीं समझा? मौसा जी, आप न्यू बता दो, के नहीं समझा? 7 महीना हो गया, डटा खड़ा है यू। 7 महीना तै छोरी घर ना बैठी, के के चीज यो फेस कर रहा होगा, थमने बेरा है के किमे? तो तुमने कागज दिखा लिए, कागज बनवा लिए, सारे काम पूरे करवा लिए, साइन साइन होने रह रहे हैं, साइन या कर देगी, साइन वो छोरा कर देगा, बात खत्म। थारी किल्ली एक चीज पै अटक री कि तम तलाक दोगे, थारे मुंह तै एक बार भी न्यू क्यों नहीं निकला कि हम घर बसाओगे अपनी बहू का? ए बेटी, हो रही है बसावा बसाई, जो होना था वो लिया हो, और इब जो होना है वो भी होके ही रहेगा। बात सुन मौसा, होके तो रहेगा, लेकिन म्हारी भी एक जिद्दी है। रिश्तेदार घर ना आ लेगा, उस तै बैठ के बात कर लेंगे, जिद पाछे ही साइन करांगे, ना उन कागजां कुछ नहीं होना। के बात करोगे? तमने आज ती देखा कोन्या है, आज ती तम उसती बतला के कोन्या देख लिए हो, क्यों खामखा बिना बात की बात करने लाग रहे हो? बिना बात की तम करण लाग रहे सो। एक बात बताओ, सारे काम करी कोर्ट में पहुंचे, उस तै पहला घर ने नहीं आ सकता? कोर्ट में तड़के चाल पड़ां, कौन सा तड़के कोर्ट बंद हो जाएगा? तो घर में जाके क्या होगा? घर में क्या फैसले होंगे? सारा फैसला कोर्ट में होना है। छोटी सी बात का तमने बतंगड़ बता। देख ल्यो, इसका मतलब चुप सूं तो न्यू कोनी कि मेरे मुंह में जबान कोनी, क्यूकर बोलण लागे सारे जणे चप्पर चप्पर? तेरे मुंह में तो सब किमे है मौसी, जुबान भी है और जुबाड़ा भी है, लेकिन लखण कोनी। कि अपणा घर किकर बसाया करे, वा समझ कोनी तेरे में। अरे रुक जाओ, एक बार रुक जाओ, हाथ जुड़वा लो, पां पकड़वा लो, कि तलाक आला काम हो जाण दो, पाछे कर लियो किमे करो वो। मामा, मेरी बात मामा के करेगा? मैं तन्ने समझदार लगाया करदा, लेकिन तू तो बालकां ते भी गया बीत्या लिकड़या। हैं? माँ, सुणे, माँ में किस बात पड़ रहे हैं, इस बात की समझ में कोनी आ रही तेरे? अरे तो कह तो दई, फोन कर राख्या, चाल रह्या, आगे मिल जाएगा। तो तलाक ना करवाणा मामा। आरती तारोगे पहले मैं। सुणे, म्हारी बात करनी है मामा बैठ के, आरती ना तारनी, घर ते भी समझा के ल्याई थी थमने मैं, थमने तो तलाक तलाक लगा रख्या है। बात ने बधाण का कति मतलब कोन्या है, मन्ने कह राखी सै, कति नहीं आवे छोरा आड़े, छोरा पहुंचेगा सीधा उड़े। चलते हो तो चलो, दिवाणा हो तो दिवाओ, और ना तो ना सही भाई। देखो जी, इस चीज का समाधान बैठ के लिकड़ा, न्यू तत्ता है तो कोनी चल काम। हाँ तो चलो फिर उड़े बैठ लियो, चलो। एक बात कह दी मन्ने, जब वो छोरा आ जाएगा ना मौसा, जब म्हारे धोरे फोन कर दियो, हम आ जावांगे, आड़े आवांगे, पहला बैठ के बात करांगा और फिर कोर्ट में चालांगा। उसकी गेल्या बात नहीं होगी, उसकी गेल्या बात मैं नहीं ना हो ना। हाँ। ये तलाक ना हो। तो ठीक सै, तुमने जो करना कर लो भाई, मैं तो कति नहीं बुलाऊं अपने छोरे ने। मैं तलाक तो पहले थारे आगे कति कोन्या आण दूं मेरे छोरे ने। सुन लो, जे याड़ी लगाओगे ना, जितना भी हमें दिया ना, उतना डबल ले लेंगे। तुमने जो करना हो कर लियो, जा, के ले लोगे तुम? ले, के था तुमने? इनका रहेगी के तू? है के थारे धोरे? म्हारे धोरे के कोनी, म्हारे धोरे तो सब किमे था, उस टाइम तो न्यू आए थे झोली फैला के, छोरी दे दो, छोरी दे दो, इतना ले गए थे। हाँ, तो जो करना हो कर लियो, जा, जा, जो करना हो कर लियो। बात सुण मौसा, तामीनदारी कर ली ने। हाँ। ठीक है ना, तो असली वाली मैं थारी गैल करके दिखाऊंगा। हाँ, ठीक सै, कोई बात ना, देख बहुत हो लिया प्यार ते। हाँ, देख लेंगे, देख लेंगे। देख लेंगे, चोर कित्ते गए? हाँ, कोई बात ना, जाओ, कर लियो तुमने। देख लिया। म्हारी मेर कम अर इनकी ज्यादा मेर आवै सै। अरे मेरे आली कौन सी बात होगी, मैं के थारा उजाड़ के राजी सूं, लेकिन सही ने सही, गलत ने गलत तो कहूँ। के गलत कहण लाग रहा मामा तो? के गलत कह दिया तन्ने? भाई, या सारे राड़ की जड़ या छोरी सै, सारा काम ठीक होण लाग रहा सै। या छोरी बध बध के बोलण लाग रही है ना। या छोरी, इसका तलाक करवा दे, जद सब किमे सही सै, या तेरी बुड्ढी भी राजी और तू भी या तो चुपचाप बैठी है जबकि, नहीं तो या इतनी बोल्या करे, लेकिन आज या चुपचाप मन पे, इनके मुंह में तो जबान ना काढ मन्ने इससे बता रखी। हाँ, न्यू क्यूकर जबान ना काढ जाओगी तू? मेरे घर खड़ी होके ऊंची आवाज में बात करे, मेरी जबान खींच ले आओगी तू, हैं? तमीज तो तन्ने कोनी। मन्ने कोनी तमीज, मेरी बात का तन्ने घर उजाड़ दिया। जब तो बसा रखा हो अपना घर है, थम बसा के दिखा दो। मन्ने तो मेरा बसा रखा है, इसने कोनी लखण तो। या तो बसाण वाली सै, थारे पर रखण। ओ भाई, चुप है। देख मौसी, ना तो हम तेरे गेल यहाँ लड़ाई करण आए थे, ना तेरे तै किमे सुनाण आए थे, लेकिन तन्ने और इस बुड्ढा ने मजबूर हम अपने आप करा है, ताकि हम तन्ने भुंडा बोलें। सिर्फ हम तेरे तै एक बात कहण आए थे कि उस छोरे तै मिलवा दो और इसकी एक बार मुलाकात करवा दो। इन दोनों का डिसीजन है, ये जिकर रहना चाहेंगे, उकर रह लेंगे। इसा के कह दिया हमने? अक्ल की बात करण लाग रहे हैं। और छोरी तू फालतू बोलण लाग रही है। भाई नरेंद्र, इसने समझा ले, मर्द माणस सही बात सही है, बीच में जब या नहीं बोलती तो इसका बोलण का क्या मतलब सै बीच में? या सारे राड़ की जड़ तो या मौसी सै, जे या सोचदी ना अपनी बेटी बना के राखदी, लेकिन इन्ने कदे कोनी सोची या चीज। मौसा, एक बात तो देख ली, मान ले मैं चुप था तो तमने बहुत अच्छा लग्या करता। इब मेरी सपोर्ट में मेरी भाण खड़ी है, अपने रिश्तेदार आ रहे सैं, एक दो मेरे गैल खड़्या है, तो तमने बोलण ही दिखण लागे, भुंडे लागण लागे। भाई, चुपचाप तो मैं भी था, मन्ने भी कुछ कोन्या कही। मैं तो बोल्या ही सूं, जब या बोली है, जब तन्ने न्यू बेरा है, तेरी मौसी इब ती नहीं बोली है, या कदे चुप नहीं रहा करती, फिर भी इसने मौके की नजाकत को समझा लिया। अरे बात सुण मौसा, गलती कर राखी सै, आप्पे कोन बोला, शर्मांदी। क्या की गलती? और रही बात दूसरी, क्योंकि मन्ने क्या की शर्म आओगी? क्या गलत कर रखा मैं शर्माण ने? अच्छा भी के करा तन्ने? अच्छा भी के करा है मौसी? अपनी औलाद खातर सब अच्छा करा है, मैं जो करण लाग रही हूँ ना। ना, किमे अच्छा कोनी करा, अपने बेटे का घर अपने हाथ तै उजाड़न लाग रही है। और रही बात मौसा, मामी ने कह दी, जिस दिन वो छोरा आके आड़े बात कर लेगा, उस दिन तलाक के कागज आप साइन कर दे, नहीं तो साइन हम भी नहीं करते। हाँ, ठीक सै, चल, जा। चल। जाओ वैसे। अरे चल लगा मामा, अक आड़े रहेगा तू भी। अरे मामा ने छोड़ दो, और मामा किसे जोगा होंदा ना, तो आज ये दिन कोन देखने पड़े थे। हाँ, आ जाओ। जा भाई, और अगली बार आवे ना तलाक के कागज लेके, और तैं अपनी बाहण ने घरां छोड़ के आइए, पहले बता दी है। घरां क्या ना छोड़्या हुआ है, एक गाढ़ी जबान सै। गरम खून सै, समझावांगे, के करां तो, हैं? के वो तो कहते सारे राजी थे, लेकिन इब इन्ने रट पकड़ ली। इसा है, समझा समझूई हो रही है, मुश्किल तै मैं राजी होया था, मेरा दिमाग बदल गया ना, एक सेकंड में सारी कहानी ना बदल के धर दूंगा मैं, नहीं तो या छोरी इब के मेरे घर के भीतर आ जानी नहीं चाहिए, पहले बता दी है। ना जी, करांगे। इन्हें तमीज कोन्या इसने बोलण की, कौन बड्डा है, कौन छोटा है, इन्हें लखण कोन्या। उस दिन मन्ने कहण लाग रहे थे, आज देख ली होगी। मन्ने देख ली भागवान, तेरे ते न्यारा कुछ भी ना दिखता है चलो जी, ठीक सै। अच्छा, चूक मेरे बस, बस जी, कड़े चाय पी दे सही है। चलो ठीक सै भागवान, बैठ जा तू, आराम कर ले, कोई बात ना।